जय जोहार संगवारी हो, जय श्री राम। स्वागत हे आप सबके मोर चैनल लोकेश्वरी सेन ब्लॉग वीडियो में। कैसे हो, कमेंट करके बताहू। मोर चप्पल ला दे दे, मैं तोला। आ वो धो ले वो पानी में। ए टूरी हा चप्पल ला देखो संगवारी हो, ये दे अपन। हाय बुलबुला रे बुलबुला। ए दे रोमा दीदी संगवारी हो। चाइना। आज हम लोग का प्रोग्राम है, मतलब सॉरी, हमर मन के प्रोग्राम है भाई। कट्ठी काम है, ननकट्ठी। दारू भट्टी। वो दे, सुने हो? इंचे हे त जात हन अभी। अउ हमन अपन अपन फूलमती में जाबो, काबर कि ना हमन ह तीर तखार में जाथन ना, त बड़े गाड़ी ल नी लेगन। जाने हो संगवारी हो, काबर नी लेगन? काबर कि तीर में जाबे ना बड़े गाड़ी में, तहन पेले बर लग जाथे। गाड़ी मन ह बिगड़ जाथे, तीर में जाबे तहन पदो देथे, तहन पथरिया गे रहेन। ओकर सेती त कहात हों। 2 बजे आए रहेन। त अभी तीर में एक बार गे रहेन संगवारी हो, ब्लॉग में देखे हो अलकरहच तरीका से फंस गे रहेन। ड्राइवर ह एसी ल चालू करके सुत गे रिसे, बैटरी पूरा लो। यहाँ हमर मन के बैटरी पूरा लो हो गे रिस, गाड़ी ल पेलई के मारे, ढकलई के मारे, काला बताबे। तेकर सेती हमन ह, हमर फूलमती मन कभू धोखा त नी दे हे, एदिकर मन के फूलमती दे दे रिस धोखा। एक बार रायपुर जात रिस त। हमर थोरी, मोर थोरी हरे। उतनो ना खरे। हाँ, तभी लग कहात हों। काहे वो? ओ बन जही। चल ना रे। बेचारा बने चेपट गे हो। त चेपटइया ह चेपटा हे वै। अउ 3000 पइसा ल दे हे मोला बनवाबे कि 3000 में नी बनायो। 5000 दे हम किथे। मोला देवत रहे, तेला तू ही दे, हाँ, ऐसे का दे दिन के 2000 अउ दे देवन, गाड़ी बनाही रे। ताना भैया तो हमर गाड़ी ठोका गे संगवारी हो। ते कैसे करथस यार? पूरा मोर घर के पानी रितोवत हे, का करही? चलो ठीक है संगवारी हो, अपन बने रहो, थोड़ा देर बाद में मिलबो। एदे जात हन संगवारी हो, सामान मन ला धरे न अभी। तुमन तीनों झन आ जाओ। चलो। अउ अरविंद भैया हा। संगवारी हो, यहाँ तीन चार घांव के लाइट गोल होत हे। ये दे, जैसे चालू करथन तैसे लाइट गोल होथे भाई। रिदम ले आगू बढ़ ही नहीं पात गाड़ी ह। रिदम ले आगू बढ़ ही नहीं पात गाड़ी ह। ऐसे ताय संगवारी हो, काला बता। पानी मत गिरे, नहीं अउ गड़बड़ हो जाही। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गेन घर। अउ क्षमा चाहूँ, वीडियो बहुत छोटे बन गए, काबर कि समय नहीं हो पाइस वीडियो बनाए के लिए। तो आज के लिए बस इतना ही रही संगवारी हो, मिलबो बहुत जल्द अगले ब्लॉग वीडियो के साथ। और वीडियो आप मन ला कैसी लगिस हे कमेंट करके बताहू मोला, और वैसने अपन प्रेम मया दुलार आशीर्वाद देत रहू। जय श्री राम।